हर हर महादेव। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। सभी शिव भक्तों मन ला श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम दीदी। नमस्तुभ्यम। कहाँ जात हो दीदी, झोला बोह के? भागवत सुने आए हन। हाँ। हाँ, शिव महापुराण कथा। आए हैं तेला जानत हो, अब जात कहाँ हो? छत्तीसगढ़ के पावन धरा ग्राम निकुम में एक बार फिर से शिव महापुराण कथा चालू हो चुके हैं और मैं पहुंचे हुए हूं निकुम में, अभी कथा स्थल में हूं। आज के कथा समाप्त हो चुके हैं। लाखों के संख्या में शिव भक्त मन यहाँ पहुंचे हुए हैं शिव महापुराण कथा सुने बर। शिव भक्त मन सन बातचीत करबो अउ का कहाथे आप मन सुनहू, बने रहू पूरा ये वीडियो में। श्री शिवाय नमस्तुभ्यम दीदी। श्री शिवाय नमस्तुभ्यम भाई। कहाँ से हो? राजनांदगांव, ममता नगर। अच्छा, का नाम है? दुर्गा साहू। अच्छा, कई बजे के आए रहो था? हमन आए रहेन 11 बजे, 11 बजे, हाँ। अच्छा, तो जात हो कि रुकू? जात हन। काबर नहीं रुकत हो तो? हाँ, घर पास है और आ जाबो। अच्छा, तो हाँ। प्रतिदिन आना है कि आज बस? संडे, सैटरडे और देख लेंगे, आ जाएंगे। प्रभु के बुलावा रही तो फिर आना हो जाही हमर मन के। कै साल से सुनत हो शिव महापुराण कथा? मैं 2022 से सुनत हूँ शिव महापुराण। अच्छा, तो हाँ। जीवन में कतेक बदलाव देखत हो? बहुत ज्यादा बदलाव है। ये मोर लड़का है। आजा भैया, आजा, आजा। आजा। ये हर्ष साहू, जेकर नवोदय में सिलेक्शन होए हे। हाँ, कड़ी मेहनत और प्रभु के कृपा से ये नवोदय में एकर सिलेक्शन होए। अभी मोर छोटे वाले जो बेटा है, ओखर भी नवोदय में सिलेक्शन के लिए पेपर दिलाही ओहा, तो प्रभु के भी कृपा रही तो वो भी नवोदय में सिलेक्शन हो जाही ओखर भी। क्या बात है, तो कृपा बरसत है भोलेनाथ के। बहुत, बहुत। घर पहले, अभी तक घर बने नहीं है, पर घर नहीं बने, पर भी चार, बोलते ना प्लाट, चार प्लाट ले डले हों मैं अभी। हाँ, प्रभु के कृपा से। चलो बढ़िया। आप कुछ सर्विस में हो दीदी? हाँ, नहीं, हाँ, हस्बैंड सर्विस में है। अच्छा, अच्छा। हाँ। चलो बढ़िया। तो आज के युवा पीढ़ी मन ला का बोलना चाहू आप मन हा? युवा पीढ़ी मन ला यही बोलना चाहूँ, गुरुजी बोलते ना, चार गुना मेहनत करो और भगवान पे कृपा बनाए रखथे। एकर सेती विश्वास बहुत ज़्यादा जरूरी है। आज नहीं तो कल कृपा बनही आपके, करके आप ला विश्वास के साथ ही आगे बढ़ना है और चार गुना मेहनत करना है। जी, जी। जी, तो अभी मंदिर जाथे नहीं, जल चढ़ाए बर यहाँ? हाँ, मंदिर, घर पे ही मंदिर है, तो घर पे ही चढ़ाथे, जैसे जब समय मिल जाथे तो तब चले जाथन। और हर सोमवार हम जाथन मंदिर, डेली शाम को मंदिर जाथन। मॉर्निंग में तो टाइम नहीं हो पाए सुबह सुबह, तो रोज शाम को मंदिर जाथन। बहुत बढ़िया। तो का नाम है आप जी? हर्ष साहू। हर्ष साहू ना, कौन से कक्षा में पढ़ते हो? सातवीं। सातवीं कक्षा में। तो शिव महापुराण कथा कैसे लगथे? बहुत अच्छा लगथे। अच्छा लगथे ना, चलो बढ़िया। श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम। सभी शिव भक्तों मन ला श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम दीदी। नमस्तुभ्यम। कहाँ जात हो दीदी, झोला बोह के? भागवत सुने आए हन। हाँ। हाँ, शिव महापुराण कथा। आए हैं तेला जानत हो, अब जात कहाँ हो? पंडाल में बैठे अब जात हन। अच्छा। 5 दिन ले सुने बर आए हन। 5 दिन ले सुने बर आए हो? हाँ। तो अभी कहाँ रहे हो? पंडाल में नहीं रहे हो का? एक न बैठे रहेन बाहर में। अच्छा। हाँ, लेट से आए हन ना। हाँ, हाँ। हाँ। लेट से। कौन गाँव ला हो? हमन आए हन सक्ती ले, चांपा, छत्तीसगढ़। अच्छा। हाँ। सक्ती ले ना? हाँ। चलो ठीक है। कैसे लगथे शिव महापुराण कथा? बहुत बढ़िया, बहुत दिए से भोला बाबा हा हमन ला। तो ओतेक दूर ले आहो तो जहाँ भी होथे कथा तो जाथो सुने ला? हाँ, जाथन। अच्छा। ए बारी कथा ला पूरा 5 दिन सुनबो करके ना। हाँ, आए हन। तो कौन बताइस यहाँ कथा होत करके? मोबाइल में, यूट्यूब में सुनथन, देखथन त पता चलथे। अच्छा, तो मोर मितान चैनल ला नहीं देखे हो एको बार यूट्यूब में वो? अब पता नहीं देखे। चलो ठीक है, तो जीवन में कतेक बदलाव आए? बहुत बदलाव आए हे, बहुत दिए भोलेनाथ हमन ला। कृपा बरसत है भोलेनाथ के? हाँ। जैसे कि एक आध ठन कुछ बता देना। हमन के घर ह बहुत छत ह टपकत रहिस हे, तेला हमन ला भगवान ला जाके हमन प्रार्थना करे हन, बोले हन, त हमन के घर ला चारेच महीना म बना दिस, दू मंजिल के खड़ा कर दिस। अरे दादा रे। हाँ। हाँ, बहुत बढ़िया दीदी। हाँ। हमन के मेला करथन, हमन मीना बाजार में दुकान लगाथन। हाँ, हाँ। हाँ, तो हमन ला बढ़िया धंधा पानी चलात हे भोलेनाथ ह, बढ़िया कृपा करत हे। गरू लगत होही का दीदी? मैं नहीं लागत हे, नहीं लागत हे। माफी देबे देख दीदी ना, ना, हाँ। चल ठीक है, हर हर महादेव दीदी। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। कहाँ से आहो दाई? पीरी से, जगन्नाथपुर हे, अंजवइनडीह हे, पीसे गाँव। अपन अपन गाँव नाम बता जाओ। हमर गाँव पीरी दे। रुक जा, एक एक करके पूछ, तोर का नाम है? राही। हाँ, तोर दाई? हमन जंजगिरी। कौन, का नाम है वो? इंदिरा बाई। हाँ, तोर? गंगा बाई। अच्छा। विनायकपुर। त घर जात हो अब? हाँ, इनके जाबो। इनके सगा तिहाँ रहबो। अच्छा, सगा घर रुकू? हाँ। अच्छा। कैसे लगिस आज के कथा? बने। बने लगिस? हाँ, हाँ। हाँ, के बजे के आए रहो? हमन तो आज 5-6 बजे के आके बइठेच रहेन, जगह बर। जगह मिल गे रहिस हे? जगह बर बइठे रहे। अच्छा, पहली जगह पोगरा डरे रहो तुम तो। हाँ, हाँ। मजा पा गे हो? हाँ, हाँ। है नी? हाँ, हाँ। अच्छा, तो जगह पोगरा रहेन अउ जगह घलोक देन सब गीत ते मन ला। हाँ, वो खाना लाए रहो घर ले? घर ले आने रहिस हे। हाँ, खात रहो खाना ला के। हाँ, खाहू। हाँ, हाँ। सगा हे तिहाँ खात हन भैया। अच्छा। हाँ, हाँ। तो शिव महापुराण कथा जहाँ भी होथे जाथो कि आज पहली बार आहो दाई? ये मोहित नहीं, बालोद करा। जुंगेरा? हाँ, जुंगेरा में गे रहेन अउ यहाँ हन। अच्छा, बाकी तहाँ टीवी में अपन देखथो? हाँ, हाँ। है नहीं दाई? हाँ। ते कैसे हंसत हस दाई, अब्बड़ वो खुश हस अब्बड़? हाँ। बिकट खुश लगत हस दाई। हाँ। ते का बोलबे? हाँ, सब बढ़िया खुश लगत हो, अइसने खुश रहो भाई, भोलेनाथ के कृपा रहे तुम्हार ऊपर। हर हर महादेव। हर हर महादेव। बढ़िया है, तुमन ह बढ़िया सेवा में लगे हो लगथे। कौन गांव के हरो, का नाम है? रुदा, खेतियारिन बाई। अच्छा, तो कुंती रुदा। कैसे लगथे? अच्छा लगथे। बढ़िया लगथे? हाँ, भगवान के कथा बढ़िया लागी नहीं का? हाँ, तोर गांव के आसपास में शिव महापुराण होथे, एकर से बड़े खुशी अउ का चाहिए, है नी? हाँ, हाँ। सेवा के मौका भी मिले हे। हाँ, सेवा के मौका मिले हे। श्री शिवाय नमस्तुभ्यं, बजत आथन। ठीक है, ठीक है। जाथन दादा। ये तो हमन बातचीत करबो दीदी मन से। हर हर महादेव। हर हर महादेव। का बोलना चाहो? श्री शिवाय नमस्तुभ्यं। कथा बहुत अच्छा लगथे। अउ ए कथा से बहुत मन के कल्याण भी होहे। एक लोटा जल, सब समस्या का हल। हाँ। आपो मन के कल्याण होय कि नहीं? कुछ समस्या रहिस होही तेन समाधान? हाँ, होहे। होय, भोलेनाथ के कृपा बरसे हे? हाँ, बरसे हे भाई। चलो, बढ़िया है। कहाँ से आओ दीदी? राजनांदगांव कन्हारपुरी से। कन्हारपुरी से ना? हाँ। चलो, बढ़िया है। हर हर महादेव दीदी। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ से आओ? नवागढ़। नवागढ़ से आओ? हाँ। पूरा परिवार सहित? हाँ, पूरा परिवार सहित। चलो, बढ़िया है। तो के साल से सुनत हो शिव महापुराण कथा? ये पहली बार है। पहली बार, मतलब, यहाँ कथा पंडाल में पहुँचे हो? हाँ, पहली बार पहुँचे हैं। कैसे लगिस कथा पंडाल में आए हो तो, पहली टीवी में देखत रहे हो? बहुत अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे? मतलब कुछ चमत्कार है, ऐसे टाइप से हवे। हाँ, हाँ। जगह में आए से कुछ परिवर्तन लगथे। वास्तव में ही चमत्कार है। लइका तो रोवत हे, डरावत लगथे माइक ला देख के। कुछ नहीं करन जी। हर हर महादेव। हर हर महादेव। ज्यादा वाला भाई के, ठीक है, ठीक है संगवारी हो, ये दाई मन आत हे, ओमन का कहात तेला सुन लेथन। दाई, हर हर महादेव वो। हर हर महादेव। रुक जा, नहीं करना, वो तो जय जय बोलवाना है। हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ जात हो लकर धकर? इती देखे ला। अब महाराज तो चल दिस ता। हमन इसने घूमे ला। देखे बर जात हो, महाराज चल दिस। पब्लिक ला देखे। दिखिस कि नहीं महाराज आज? देखे हो? टीवी ल छोड़, ऐसने देखे हो कि नहीं? ऐसने देखे हैं। कदे में देखे हो? अच्छा। हाँ। अभी तो 5 दिन ले देखबो। 5 दिन ले देखबो? हाँ। हाँ, हाँ, 5 दिन ले देखुच अभी। तो 5 दिन ले देखबो महाराज। हवा तूफान चलत दाई, पानी थोड़े गिर जाही वो। नहीं गिरे, नहीं गिरे। नहीं गिरे? हाँ। पक्का? पक्का। अच्छा, वो गिर जाही ता? नहीं गिरे, नहीं गिरे। हाँ, विश्वास है? हाँ। चलो ठीक है दाई, पानी नहीं गिरे कहाथे। जा दाई जा। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़, हर हर महादेव।